परवरदिगार आलम मुताकल रा करे तवज्जो मदे काना बेदारियों का फार्क सशे इंसान और हैवान के मुहिम तरीन फार्क बल इस शय नदी अकल दे सशे दे अकल इंसान व हैवान खपला की जुदा की कसा जदीद कुम साइंस थे गप मुताबिक हम तासुक सुनूर खसलतुन मु हैवानातो सारा शरीक दी यो मुहिम तरीन नेमत से इंसान हैवान न जुदा कई इंसान ता मकाम वीर कई इंसान ता फजीलत वीर कई इंसान मसजूद मलाइका जोड़ेगा अकल दे अकल दादा इंसान फजीलत दे अकल परवरदिगार आलम सदा पारा रखड़े हुयो का वाओरा दयाद वलारा अकल शनाख्त वसीला दे अकल वसीला दे ददी सदी सारा तो उपे जाने सखत सदी बात सदी हाक सदी बातिल सदी तवज्जो मदे का ना शरीयत शेता दे बेदात कुंजे के दे हुसैन छोक दे हुयो का तवज्जो मदे का ना अकल खुदे मारिफत द पारा रखड़े दे का अकल वसीला दे द इल्म द मारिफत उसका यो कास दे यही सजा इंसान मियम अकल अमर सारश्ता दे इल्म मारिफत तरफ तनसी शनाख्त तरफ तनसी खवाबात पहचान द पारा तलाश न कई हको बातिल पेजंदगुली कोशिश न कई शरीयत द बिदअत द पेजंदगुली कोशिश न कई द इमाम मारिफत कोशिश न कई परवरदिगार मारिफत द पारा कोशिश न कई ता कसम प खुदे दे बियादी इंसान व हैवान के फार्क सदे तवज्जो मदे का ना अकल खुदे देर करे दे मारिफत वर सरासिल का जका मारिफत नूर दे नूर कला इंसान द इल्म नूर सारा सब पजारिए अकल अकल पजारिए द इल्म नूर ता वरसीगी बिया आसानी सारा मकसद ता रसीदे खो कचेरी लियार तियारा देगा तवज्जो मदे पैगंबरानो कोशिश सो युअल्लिमुहुमुल किताबा वल हिकमा वयुज़क्कीहिम पैगंबर अंबियाओ अइमाओ मुहिम तरीन हदफ सो तालीम सशे से इल्म वीर की इंसान था द जहल त्यारों ने उबासी द इल्म नूर था गदबादी तरबियत वकी दी मुकाबले के कुम कसान वो गोविलु सनाना तपकार दे आलिम नशे तपकार दे पोए नशे वेले कल तपोए शवे तवज्जो मदे का ना ता जुमला मु जवाना हो द पारा उस दमुदी जमाने के जाहिलान अमस्ता अबू जहल अमस्ता दे तवज्जो मदे का ना अबू जहल चौक दी अबू जहल का कसान दी सगई सनाना आलिम ता निजदे नशे पोए सड़ी ता निजदे नशे मुजतहिद ता निजदे हुयो का सवाजेना दीवाजेना सकला मुजतहिद ता आलिम ता पैगंबर हदीस ता कुरान ता निजदेश कुरान दर तयी चाहे इंसान वलकद करमना बनी आदम दयाद वलारा इंसान ता मु इज्जत वर करे दे इज्जत कल इंसान खपल इज्जत ना खबर छी कभी अच्छा ता टीटीगी ना तवज्जो मदे का ना कोई गो द काना वाला जुमलो बांध वावरो कम दा जुमला कला इंसान तखपल इज्जत व अजमत पाता वलगीदा चाहे इंसान इन्नी जाइलुका लिन्नास इमामा इन्नी जाइलुन फिल अर्द खलीफा याद वलारा ऐ इंसान तजमके बांधे द परवरदिगार खलीफा ये खलीफा ता परवरदिगार इज्जत देर करे दे अजमत कदी अजमत न खबर से तबिया चाख पे न चापे कचेरे तवज्जो ममा तरफ तई जनो कसानो ता हैवान जरूरत थे वावरो कंदा जुमला जनो कसानो ता जरूरत थे हैवान मा अर्ज वकम इंसान आखटेम के दे चा अकल वर सारावी अकल सदा पर परवरदिगार आलम देर खड़े दे इल्म मारिफत हासिल के इल्म सशे दे नूर दे नूर
جاهل په مثال د حیوان دی. حیوان کمال څه دی غباندې واره خراوړی شي کم د ځنه کسان دی واجې نه تا نه پرېږدي کم ما نه پرېږدي څه عالم ته نږدې شي اهل بیتو ته نږدې شي قرآن ته نږدې شي اهل بیتو ته نږدې شي علي ته نږدې شي. مجتهد خو نور څه نه دی کم عالم و مجتهد خو خپله څه نه دی کم وسیله دی وسیله تا قرآن و امام کلام ته رسی. توجه مه دی که نه کله چې ته عقل نه استفاده ونه کې خو حیوان یې کم یا اساني سره کوم کسان جاهل غواړي کم هغه اساني سره وری راوړی شي. توجه مه دی که څه دا جملې واورو کم لغوندې مو ته ضرورت دی څه پکار دی بصیرت حاصل کنی دشمن به مو به کله یوه طرف ته وری وړي خپل کله بل طرف ته د یوه طرف نه کم دا یاد ولرا العلم نور یغذفه الله فی قلب من یشاء. علم نور دے پروردگار عالم دا نور څه چا زړه کې وغواړي اچي. نور کمال څه دی توجه ما طرف ته دی جوانانو زیاده تر باس ما څه ورته مخاطب متاسو یو کم چونکه تاسو د حسین د زمانه حسین علمداران یو کم تاسو به د ولایت و د حق د کوم پرچم دی د دې عالم تاسو لاس کې دی. اوس حسین د اخیری کومه استغاثه کړې وه د یاد ولرو دا د ما د زړه عقیده دی. حسین کومه استغاثه کړې وه کم هل من مغیث یغیثنا آیا داسې څوک شته دی څه ما مدد وکړي غیر تاسو ته ویلي دي. تاسو د کربلا د مقصد علمداران یو تاسو په کار دی د کربلا مقصد خلکو ته ورسو. که دشمن تاسو واخلی کم که دشمن د تاسو ذهنونه بدل کی توجه مه دی که نه د کربلا جنگ خو شروع دی کم کربلا جنگ د پر علی اکبر هم ضرورت شته د حضرت حبیب هم ضرورت دی. دشمن یې څه کله علم در نه لاړ کم نور لاړل علم نور دی کله نور لاړ دشمن بیا څه کوي د کوم کسانو ته جاهلو ضرورت دی ته بیا مجبور یې کم توجه ما سره دی بیا مجبور یې څه ته خپل لاس بل چا لاس کې ویر کې څه ما بوزه ځکه تیارې کې یم. یاد ولره د حسین مانونکي د حسین مانونکي د علي مانونکي مطلب دا دی څه ته بیدار یې تاسو علم دی تاسو معرفت دی ته عزت لرې ته کرامت لرې دشمن د تا وجود نه سوء استفاده نشي کوی. دا مطلب دی که د کربلا پیروکار دشمن هیڅ کلم نشي خسته که دشمن د تا وجود باندې اثر وکړ خپل وي که پردی وي خو څه کله د اهل بیتو نه ورې کوي کله یې دین نه وریا کړلې کله یې شریعت نه وریا کړلې کله بدعتونو طرف ته بیا پوه شه چې دا حسین منونکی نه بلکې د زمانې یزید دی دا بیا د زمانې یزید دی.